सुघर बारू तू रे डोला अरे लागे नान है रे अरे उमरिया यही कहना है अंको ना बेटा जी इसी भाव में गणेश बाबा को बुलाना है। गणेश बाबा के दरबार में गोल बजा के कहते जी ये बाबा कि हम तो गौरी के ललनवा के कि हम तो गौरी के ललनवा के पुकार करी ले बाबा अरे सबसे पहले सुमिरन तोहार करी ले बाबा सबसे पहले सुमिरन तोहार करी ले अच्छा मनीष पांडे जी हमारे लगे फोन कलर नहीं है बबुआ के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा आशीर्वाद बा बाबा महेंद्र नाथ से प्रार्थना करो ये पूरे परिवार में मनीष बाबू पूरे परिवार में दया दृष्टि बना रहे लड़का कहते जी ये गणेश भगवान राउर द्वादश नाम हो सतयुग में सिंह पर चढ़ के आइल बनी वो बेरा राव नाम सिंहेश्वर बा द्वापर में मोड़ पर चढ़ के आइल बनी वो बेरा राव नाम मुड़ेश्वर बा त्रेता में मूस पर चढ़ के आइल बनी वो बेरा राव नाम विनायक बा ये कलयुगों में आए जवन चला तो उनका हो ये नु मन झपलाई के लोहा के अच्छा यही दुगो जानते बा ये दुगो जानते जानते ही खत्म हो जाए ई जो चला तय करे नाम कलयुग हो जब ना हमनी के बानी जा एकर आयु जानते नहीं कितना हो केतना 4,32,000 बरिस आ हर युग के अलग अलग आयु बा द्वापर के आयु जानते नहीं कितना हो केतना 8,64,000 बरिस त्रेता के आयु जानते नहीं कितना हो केतना 12,96,000 बरिस और सतयुग के आयु जानते नहीं कितना हो केतना 17,28,000 You are very fine बाबा हां एकर दादी अंग्रेज के लौड़ी रहली अच्छा तू ओ जका करत रहल पोछा मारे खातिर गई रहल लइका कहते जी ये गणेश भगवान एह कलयुगों में आए जब मनुष्य सती हती होके लगे हैं तो दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर चढ़ के आए धुआं के रंग में वो मेरा राव नाम पर ध्रुव देते लइका कहते जी ये बाबा हो देखो हनुमान जी हो देखो जाए घीचा मुंह से हनुमान जी लइका कहते जी बाबा हथिया के मुंह पौड़ा अरे मनुष्य के ताना सब देवता में पहले होखेला पूजा हथिया के मुंह पौड़ा मनुष्य के तानावा आ सब देवता में पहले होखेला पूजा नाम अच्छा गणेश जी के सूरज पूजे लगबा पहले लेकिन हमने के भारत देश कैसन देश कैसा हमने के भारत देश धर्म प्रधान देश एमे चित्र के पूजा ना होला चरित्र के पूजा इतना आदमी हमने के पारिवारिक जुटल बनी ना तो हमने के अपन परिवार चलावे के केकरा परिवार से सीख लेवे के चाहिए केकरा भोलेनाथ के परिवार से काहे कहनी हो भोलेनाथ के परिवार में एक से बढ़ के एक दुश्मन बाड़े हमने के बोले दी रहो चुप रही हमने पैसा लेके बोली हमने के पैसा लेके बोली चुप घाली
केहू के इशारा ना कइल जाला आरी आहू में गौनिहार के हाँ ना तो निगाह रुआ पर चल जाई बेचैनी हो गई कुछ बोला जाई हाथ छूट जाए माने गाय की बन कर दी गाय तो कहे के बोलत नहीं कहीं बोलाई हो गेन में जा का करी से बोला ना चुपचाप रहो बैठी हमू गौनिहार ना हो हाँ चुप घाली चुप रुआ चुपचाप बैठा रही खाली चुप बबुआ जी हाँ तो हमने के अपन परिवार चलावे के केकरा परिवार से सिखलावे के चाहिए के कारा भोलेनाथ के परिवार से हाँ काहे कहनी हो काहे ये परिवार में एक से बढ़ के एक दुश्मन बाड़े बारे कटौवल ना ना चटौवल जैसे भोले बाबा के सवारी बैल बैल आ माता पार्वती के सवारी बाघ बाघ जब बाघवा चाहिए चाहिए। तो बैलू के खा जाए हाँ जब बघवा चाहिए बाबा है बोलू के एकदम बाकी खाद काहे नहीं थे काहे? काहे कि घर के गर्जीवन टाइट बड़े हाँ। आ जवना घर के गर्जीवन टाइट रहले हाँ। वो घर कहियो बिगड़ नहीं कर सकल ना तो हमनी के प्रयास करे के चाहिए चाहिए भोले बाबा से पहले उनका बबुआ के पूजाई भइल हाँ। तो हमनियों का प्रयास वैसा ही करे के चाहिए चाहिए जे बाबूजी अगर दरोगा बढ़े हाँ। तो बेटा के एसपी डीएसपी बने के चाहिए अभी ना जे बाबूजी दरोगा से रिटायर होके आइल बड़े हाँ। आ बेटा चौकीदार के फार्म भर के बाजारी में मारामारी करे के शुरू कर धन रे बेटा हमने के भाई बने बड़ भाई प्रमोद उपाध्याय भैया बहुत भैया तनी ऊपर आई बहुत बहुत पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा बा नारायण जी बना के रखे अशोक भैया हमरा यहाँ ढेर दिन रहल बने हाँ पिताजी जब रहनी तो उबरा रहल बनी बहुत आ संगीत से बड़ा अशोक भैया के लगाव रहे हाँ एगो नाल प्राइज मिल रहे ओकरा के बाद हमरा याद बा अशोक भैया लेके चले ले डायरी वोरी कॉपी किताब सब आ पापा जी दे देन जे जा ले जा गलती नहीं किनको ते हमरा प्रमोद भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा प्रमोद भैया के बार बार अभिनंदन स्वागत बा बार बार प्रणाम करते तब प्रमोशनो करे के बात नहीं मना चीज में अगर बाबूजी मास्टर बने तो बेटा के प्रोफेसर बने के प्रयास करे के चाहिए चाहिए अभी ना ये बाबूजी फ्रूटी खोजता रहे हाँ। आ बेटा ढंढाना बाबूजी जे पूरा परिवार कुलवासी हो गलती नहीं खेलू लड़का कहते ये बाबा अंत में कहो कि हम महात्मा बाबा के चरण के अरे गोहार करिले कि हम तिवारी जी के चरण के गोहार करिले बाबा अरे सबसे पहले सुमिरो अरे तोहार करी अब हमने को दरबार में चले के बाद जब ना दरबार के कृपा होला तो आन्हर के लौके लगेला बहिर के सुनाए लगे बैठबो कि ना अस्थिर बैठ जो ए भाई पियले बखा राजी पैसा देखिए क्या प्रतिष्ठा राजी ये खोजत लहन लग गइल हाथ अरे दादा गोनिहार के सामने केहू बैठ जाए ना तो हमने के जानी ले सनु सारा बुद्धि हमने के जानी ले एंगो सारा जिला में राज नहीं की सको हाँ जी जी अरे क्या बात है कहे के भाव हो बाबू जाता रहो जरिया भूल जाई हो ना पिया
जात रह बजरिया बजरिया भूल जई हो ना पिया पिया ले ले ओई हो ए राजा ए राजा अरे जोरे तू चाचा जी मास्टर का मतलब ये होके के चाहिए चाहिए जब व्यास अगर भजन सुमिरन गावत रहे हाँ। तो मास्टर के उत्तरदायित्व बनता है कि भजन ही बजाए बजाए अभी ना जब व्यास कहते रहे के माई आवो आवो लाज के बचावो बचाओ तले मास्टर भर दल बड़ जे मान ले बिया हमके पति पोती आई पगली देखावे अगर बो मैं सुमरन बिगड़ गई बाबा जी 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 झुनझुन नहीं खे बेचे के तब माई का होई आई ये बात पर विचार करी हाँ। यानी हमरा बात पर गौर करो हाँ माई का होई आई माई तो माई नु होई हाँ। वो चाहे दुर्गा माई हो होखो। चाहे काली मैया हो होखो। चाहे सीता मैया हो होखो। चाहे धरती मैया हो होखो। चाहे सरजुग जी मैया हो होखो। चाहे हमार माई हो होखो। चाहे रउआ सबनी के माई हो चाहे सासू मैया हो मर ये झारंग हो बाबा ठीक है अपन झारंग लक्षण दिखा दे हाँ। आज ले अपना माई के एक लोटा पानी ना देलो ना। आज यहाँ ससुरारी में एकर पौरा जाला तो एकरा आमा जी के दामा ऊपर पड़े बढ़े लगेला ए मल्लिकार तो सारा धन ससुरारी बता बड़ा यूजा के ना तो एजा के करी जा जी राउर गोड़वा के ना बा लगले दो चार बेर गोड़ लगे के हम चाहत नहीं जय जय अरे कदबा डंडो होते ना खींच दी चाचा जी ये पागल से हम रोज बताइले कि रे पागल इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो कौन है आहा मेहरारू ने गोल फरे अरे बोका के चुप कराई बाबा भैया जी की तरफ से वाह जी वाह तो मैंने बोका सुधांशु मिश्रा जी ये हर एक कलाकार के पुरस्कार देके सम्मानित कैले बने सुधांशु मिश्रा जी के ए तिवारी बाबा की ओर से एगो माला से सम्मानित जय और हो जोरदार थप्पड़ी बजाई जय हो बाकी सुधांशु भैया एगो बात कहे पैसा रुआ देनी ढेर हाँ बाकी एगो बात कहे जे लेबरो सन के होता नहीं मालिकों के होता अली महाराज ये बाबा तो लेबरन के छुट्टी कर बहने 10 रुपया कम हो तो बुझाइए ममहर से आई सुधांशु भैया के बार बार प्रणाम करनी हो आशीर्वाद के कामना और नारायण जी से बाबा महेंद्र नाथ से कामना करो जे आजीवन पद प्रतिष्ठा बना रहे परिवार में मंगल ही मंगल हो हम रोज बताइले ये पागल से कि इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो कौन है मेहरारू ने गोल फ्रेंड अच्छा साहब बोका हुआ कि बोका के जोरी हो इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो जन्म देने वाली माँ है और इस दुनिया में सबसे बड़ा देवता कौन है आहा पतियन बॉय फरे ए महाराज अगर गधा के चुप कराई पहले इस दुनिया में सबसे बड़ा देवता है वो पिताजी हैं जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते काहे कि भूतनाथ का है ऐलान माता पिता ही भगवान माई बाप के सेवा कर दे चारों धाम यही जी बा अभी हम नहीं कहे देवी देवता का पूजा नहीं करे के बा लेकिन को पहले घर में दिया बारो तब मंदिर में दिया तनी एगो माई के पचारा आ एकरा बाद हनुमान जी के जय बोलल जाई डब्लू भैया से सेवा ले